करिके का करि डारेंव मुनीम। मोर नौकरी ला बचा ले रे मुनीम, नहीं तो शेर सिंह मालिक मोला मार डारही। ये बता, ये सुनसान गली में माफी मांगथस रे बेईमान? अरे मोर नौकरी ला बचा ले रे मुनीम। त नौकरी ल बचाबोन। नहीं तो मार डारही मोला। छोटे मालकिन ल माफी मांगबोन तब तो। अरे नौकरी नान नान लोग लइका हे। नान नान लोग लइका हे। हाँ, हाँ। सुन मोर भाई। हाँ। छोटे मालकिन ला, हाँ, माफी मांगथन। ऐसे? अगर माफ कर दिस तो ठीक, नहीं ते कटोरा धर के मांगबो अभी। ठीक। ले चल, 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 चल। हमन ला माफी दे दे छोटे मालकिन, मोर से बहुत बड़े गलती होगे मालकिन। हाँ, तोर भरे जवानी ल देख के फिसल गे रेहेंव मालकिन। ए हाँ, मालिक ला मत बताबे छोटे। या, तोला का होगे रे? एती, एती आ। ये बता, हाँ। इही पेड़ वाले ल माफी मांगथस रे? ये रोगहा कोन हे रे? ये रोगहा कोन हे? हाँ। नी जानस तमीन के बइठे हे तेला। त ये आघू आघू में आके का करत हे? ए आघू में नी आहे, एकर आघू में ते गे हस। ऐसे? त सुन भाई, हाँ। छोटे मालकिन एती खड़े हे। ऐसे? छोटे मालकिन ला माफी मांगबोन। चल, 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 चल। हमला माफ कर दे छोटे मालकिन। छोटे मालकिन। हमसे बहुत आज के बाद ऐसे दोबारा गलती नहीं करन छोटे मालकिन। ये बात ला नादानी समझ के माफ कर दे छोटे मालकिन। अउ बड़े मालिक ला मत बताबे मालकिन। ले ठीक हे, मैं तुमन ला माफ कर देथों। वैसे तुमन हरो त हरो, कोन हरो? मैं हाँ मालिक कर सेक्रेटरी वॉचमैन के काम करथों। अच्छा। अउ मैं हा मुनीम के काम करथों। एकर मतलब भैया तुमन ला मोला लाय भेजे हे? हाँ, लाय बर भेजे हे। लाय बर भेजे हे। अच्छा, एक मिनट रुक जाना सेक्रेटरी। अब का खंगे हे रे? लगथे कर कहीं खंगे हे तइसे लागत हे मोला तो। एला पकड़ ना सेक्रेटरी। एकरे सेती केहेंव, बिहाने ल आधा मत मार कहिके। मोर बात ला मानबे नइ करे। वाह, क्या गुरु लगे हे रे? गुदू लागे हे? अरे गुरु लगे हे। ओसने कना यार गुरु लागे हे कहिके। त ये ना पूरा शहर भर के सामान ला जोर के लाहे का रे? शहर भर के? हाँ। ए नानचुन बेग ला नी सकस? नानचुक लागत हे तोला? अरे दे नानचुन हे, अरे त मोर छिनी अंगरी मुच जाही। अरे तोर में दम हे त उठा के देख ले। अउ उठा दूँ त? नहीं उठा सकस। अउ उठा दूँ ते? मोर एक ढक मेछा ल मुड़वा दूँ। सही में? बाद में मुखरबे बस मत ना। अरे नहीं मुखरों। पक्का? नी मुखरस? मोर एक ढक मेछा बिल्कुल मुड़वा दूँ। पक्का? पक्का। चल ठीक बेटा, देख। ले, ले, ले। लेकिन उठाए से पहले मैं एक घांव जयकारा करथों, ठीक हे? ले, ले, ले। बोल बजरंग बली की। ओए। ए काय ओए रे? वो कोन हे? मोर ससुर हे। बजरंग बली नी जानस? ओ जे पहाड़ी उचा के लेगत रथे। अच्छा, गदा वाले। हाँ, गदा धर रथे। हाँ, हाँ। हाँ, उही हनुमान भगवान। अच्छा। हाँ, उही ल कथे बजरंग बली। ले, चल, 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 उठा ले। जय बजरंग बली की। जय। अब देख बेटा। उठा ले, उठा ले। या, या, देखे, मोर एक मूछ के बराबर नहीं होगे। भगवान कसम सेक्रेटरी। हाँ। ये काला भर के नान डारे हे रे। चल, उठा एला तो मैं उसने समझत रहे हूँ। उठा ले, उठा ले, उठा ले। ले, चल, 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 चल। चल। देख भाई। आते समय गाड़ी चला रहे हो, अब चला। अबे चलो। छोटे मालकिन ला बैठार ले। ए, छोटे मालकिन। हाँ, मुनीम। चलो, चलबोन। बस जाबो, जाबो। कामे जाबो, मुनीम? काला बताओ, छोटे मालकिन। हाँ। मालिक ह दू ठन सूरा पीला ल भेजे हे। भैया कार ला नी भेजे? लबारी मारता है ये लड़का। अरे तूफान ला भेजे हे बोल ना यार। अच्छा, तूफान ला भेजे, मैं भुला गया था। हाँ। वो तूफान ला भेजे हे मालकिन, उही म चलो। अच्छा, हाँ, वैसे हमन तीन झन हवन मुनीम, त जात जात हमला बोर लग जाही मुनीम, ते का ठा गाना सुना दे रे मुनीम। ए सेक्रेटरी। हाँ। तोला गाना आथे? मोला तो गाना नहीं आय रे। महू ला नहीं आय। मैं अंगूठा छाप हूँ दादा। अंगूठा छाप हस। हाँ। एक काम करथों। हाँ, हाँ। मालकिन ते सुना ल कथों। ऐसे? ए, मालकिन। ले चल, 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 चल। हाँ। हमला गाना वाना नहीं आय। ले ठीक हे, मैं ही गाना सुना देथों। अउ तुमन गाना के आनंद लिहू। हाँ। हाँ। सावन आया। सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी, फूल खिले, आने वाले सब आए हैं, आने वाले सब आए हैं। तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे? लागत हे रे। गुरु लागत हे? उतार ले, उतार ले, उतार ले। गुरु घलक लागथे भाई। अरे उतार ले। उतारहूँच रे। अरे स्थिति के हालत खराब हो गे हे। हाँ, ले मोर भाई। ये दादा, राम, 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 राम। ये दे, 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 दे। सीख रे की? अरे उतारे बर बोले। टोटा रे भाई। अरे धीरे धीरे, हलू हलू, आराम से। ये ले। के महीना चलत हे बाबू? सातवाँ महीना चलत हे। लागथे अबक तबक होवइया हे। तो हाँ, अबक तबक। तो कहीं लागथे कि नहीं लागे रे? कैसे? ए, वैसन वाला नोय मोर भाई। कैसन वाला हे? आजकल बैठे बैठे रथो नहीं। हाँ, हाँ। तैसन वाला हे। ए, बिलाई पिला हे धुन मुसवा पिला हे रे? ए, तोर पिला हे रे। कैसे, कैसे बात? कैसे, कैसे यार, ते बिलाई पिला, एक मुसवा पिला। जब बतात हों, तोला समझ नहीं आय। बैठे बैठे वाला हे कहात हों त। ऐसे? चल, सामान ला साइड में रख। ले, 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 चल। सुनत हस मुनीम? सुना ना। छोटे मालकिन। हाँ। बहुत दिन के बाद। आहे। बचपन से पढ़ाई करे बर रायपुर गे रिहिसे। हाँ। जब जवानी में आगे। हाँ। सुनत हस? सुना ना। मालिक ला मैं जाके खबर देत हूँ। हाँ। तब तक के ओला मोहाटी में रोक के रख। बिल्कुल भाई, मैं रखे। गेट के सामने में। हाँ। जब तक एकर सुहाग रात नहीं मनाबो, तब तक अंदर जान नहीं दे। भाई, ये का सुहाग रात रे? हाँ? अरे, एला नहीं जानस? का होथे? अरे, थाली में चावल, हाँ। अगरबत्ती, हाँ। दिया, हाँ। फूल धर के ना ऐसे ऐसे करथे ना रे। आप पढ़ दे तो समझ आ जाई तोला। ए मोर भाई। हाँ। ओला सुहाग रात नहीं कहाय। कैसे? ओला जब आरती उतारबे नहीं, हाँ, हाँ। ते स्वागत कथे मोर भाई। ये ले, वही चला तो बोले रे बेईमान। ते बोले उल्टा बोले हस मोर भाई। ऐसे? ता। ले मैं ठीक है, आवाज लगात हूँ। ले आवाज दे। मालिक। क्या बात है रे? छोटे मालकिन आ गए मालिक। हमारी बहन आ गई? जी, जी, जी। एक काम करो। हाँ। उसको अंदर बुला ले आओ। ठीक है मालिक। छोटे मालकिन। का होगे सिगरेटी? आप ला अंदर बुलात हे मालिक। भैया अंदर बुलात हे? हाँ। अच्छा ले ठीक हे। सुना तो बहनी हो, आज तक ना मोर भैया सन ऑडियो कॉल में बात होही, वीडियो कॉल में बात करे बर बात टाइम ही नहीं रहिसे। आज घर में हाँ साक्षात दर्शन कर लिहूँ भैया। आओ भैया, गले लग। कैसे मोर कन्हा ल टोर डारबे का रे? कैसे, कैसे करथस यार? ते कहीं भी चालू हो जाथस, तोर दिमाग खराब हे का? दिमाग खराब वाले, मोर ज्यादा दिमाग खराब ते करत हस। मोर दिमाग खराब ते करत हस, असने में ना। सुनते हो बहना? जी भैया। रास्ते में आते हुए कोई परेशानी? नहीं हुई भैया। ये दे सिगरेटी। बाँच गेन रे। तो बाँच गेन हमन। अगर बता देतिस ना, हाँ। तो देखते हमन मार मार के तेल निकाल देतिस। तेल निकाल देतिस, निकालतिस ते निकालतिस, तो हमला नौकरी घलक निकाल देतिस। बाँच गेन, बाँच गेन। बाँच गेन भाई। हाँ, हाँ। है नहीं। आपकी पढ़ाई कैसी रही बहना? मेरी पढ़ाई को पूछते हो भैया, मैं तो फर्स्ट डिवीजन से पास हो गई हूँ। अरे! फर्स्ट डिवीजन से पास हो गई। हाँ। आखिर तू बहना किसकी है रे? मैं तो आपकी शेर सिंह की बहना है। यहाँ देखत हस दुनों भाई बहिनी मन कैसे गोठियाथे, किस जानत हस रे मुनीम? हाँ। आजकल के टूरी टूरा मन ला देख ले रे। कैसे रे? कॉलेज जाथे पढ़े बर, कॉलेज। हाँ। यहाँ बड़े बड़े टच मोबाइल धरे रथे। वो धरे रथे रे। अउ गली में ऐसे रेंगथे। कैसे रेंगथे? या मोबाइल कान में मटक मटक के रेंगथे। सही में? अउ जानथस रे मुनीम? बता ना। जे टूरी टूरा के मोबाइल में चलत हे नेट हे। नेट हे। जे टूरी टूरा के मोबाइल में चलत हे नेट हे। सही में? पक्का काकरो ना काकरो से सेट हे। ए, यहू सेट होही का रे काकरो सन? तो का मैं यहाँ रायपुर में ड्यूटी करथों रे? आओ बहना, बहुत दूर से आई हो। जी भैया। थक गई होगी, बैठ कर बातें करते हैं। जी भैया। अरे कहाँ चल देस रे? एक नंबर के निसरमा हवस का रे? तोला कहीं शरम वरम लागथे कि नहीं लागे? मैं तोला एती खोजत हूँ, ओती का करत हस? ये बता। हाँ। एकर घर ओकर घर काबर झांकथस? त तोला तो शरम लगना चाहिए। मोला काबर? तोला तो पहली लगना चाहिए शरम। अरे मोला तो लगबेच नहीं करे। कैसे? काबर खानदाने बेशरम हों रे। ते एकरे सेती हरस, एकर ओकर घर ला झांकत रथस रे बाबू। एक नंबर के निसरमा हवस, है नी? रहा ले, रहा ले। अरे ओ सेक्रेटरी मुनीम। जी। जी मालिक। जरा देखो तो हम कैसे लग रहे हैं। एक मिनट मालिक। ये फोटो लेथे मालिक, फोटो। अच्छा, फोटो ले रहा है? जी। मालिक। क्या बात है? आप दोनों ला देखेंव ना? हाँ। तो मोला अइसे लगिस, साक्षात भगवान हा तुम दोनों ला डौकी डौका बना के भेजे, तइसे लगिस। ऐसा बोलेगा तो ड्यूटी से निकाल दूंगा मैं। नहीं मालिक, मोला नौकरी से मत निकालो मालिक। आप ही मन मोर दाई ददा आव, अउ आप ही मन मोर डौकी लइका आव मालिक। ये पापी पेट ला काबर मारत हव मालिक, हो सके त ये पीठ डहन ला मारो। कस रे सिगरेटी? अरे मैं मजाक करेंव। तोर जादा खजवाय रथे तइसे लागथे। मजाक करेंव रे। हाँ? पापी पेट ला काबर मारत हस कहिके। हाँ। पीठ डहन मारो, सही में मार देस। सही में? हाँ। एकरे सेती कथों भाई। हाँ, हाँ। जादा मत टेके कर रे। अइसे? ता। अरे सेक्रेटरी मुनीम। जी मालिक। सुनो बहना। जी भैया। मैं आपको गिफ्ट में देने के लिए जी भैया। बहुत अच्छा सा गिफ्ट में देने के लिए बहुत अच्छा सा गार्डन बनवाया है रे। मुझे गार्डन अभी देखनी है भैया। तू जरूर देखेगी। जी भैया। जरूर जाओगी। अरे सेक्रेटरी मुनीम। जी मालिक। जो गिफ्ट में देने के लिए गार्डन बनवाया है, जी, जी। उसमें कौन कौन से फूल लगाए रे? मालिक, उसमें तो एक एक नंबर का बेशरम का फूल लगाए हैं मालिक। हरामखोर। गार्डन में बेशरम के फूल लगाते हैं। मालिक, वो कोई बेशरम के फूल नो हरे। कौन से फूल लगे? वो गुलाब के फूल हरे मालिक। वो लाल लाल वाले रे। हाँ, वही गुलाब के फूल कथे। अच्छा, अच्छा। बहुत अच्छे। जी। तुम एक काम करो सेक्रेटरी मुनीम। जी मालिक। और मेरी बहना। जी। तू इनके साथ चली जाना। नहीं भैया, मैं छोटी सी बड़ी हो गई हूँ भैया, तो मैं अकेली भी तो जा सकती हूँ ना भैया। नहीं बहना, इधर के लोग बहुत विचित्र है, हमारे कभी भी दुश्मन हो सकते हैं। एक काम करना। जी भैया। सेक्रेटरी मुनीम के साथ में चली जाना। जी भैया। अरे सेक्रेटरी मुनीम। जी, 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 जी। मैं कुछ दिन के लिए धंधे के सिलसिले में बाहर जा रहा हूँ। जी। जी। मेरे आते तक के ये बहना रहेगी घर में। जी। अच्छे से देखभाल करना। ठीक है मालिक। और मेरी पूरी प्रॉपर्टी संभालना। जी, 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 जी। आप निश्चिंत होकर जाइए मालिक, मुनीम और सेक्रेटरी के होते हुए किसी भी चीज का कमी नहीं होने देंगे मालिक। मेरे आते तक के मेरी बहना को कोई परेशानी नहीं होना। आप बेफिक्र रहो मालिक, निश्चिंत होकर जाओ मालिक। अच्छी बात है। जी। मैं जा रहा हूँ बहना। जी भैया। आप इनके साथ रहना। जी भैया। और गार्डन वार्डन घूम के आ जाना। जी भैया। बाय बहना। बाय भैया। ये सेक्रेटरी। अरे का होगे? चल फिर छोटे मालकिन ला लेगथन घुमाए बर। अइसे? हाँ। चल, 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 चल। चल, चल, चल। छोटे मालकिन, गार्डन जाए बर तैयार नहीं होवस छोटे मालकिन। तो मैं तो यही कपड़ा में जाहूँ सेक्रेटरी। या, यही कपड़ा में जाबे? हाँ सेक्रेटरी। अरे तैं सिर्री के टूरा मन ला नहीं जानस? का होगे? अरे तोर जइसे टूरी मन ला देखथे ना। हाँ। तन इहाँ के टूरा मन, हाँ, पीछू पीछू आथे। हाँ। अरे तोर जइसे टूरी मन ला देखथे ना, त इहाँ के टूरा मन, हाँ। हाँ। एक नंबर के ललचहा होगे हो। अइसे का? हाँ। लार चुहात पीछू पीछू आथे। ओकरे बर कथों अइसन कपड़ा मत पहन। तो मोर पास तो ऐसे ही कपड़ा है सेक्रेटरी। ये दे, एकर कर तो ऐसे ही कपड़ा है कथे रे। अब कइसे करबोन? मुनीम के दाई के लहंगा पड़े हे, ओला पहन के आ जाबे। लेकिन वो डोकरी दाई के लहंगा के ना, हाँ। नाड़ा खता गे हे। तो कइसे पहनहूँ मुनीम? वो पेरा डोरी ल बर देहूँ, तेला बांध के आबे। अच्छा। अइसने कपड़ा में जाबे ना, आनी बानी के इहाँ के टूरा मन हा, हाँ। ताना मारथे हो। का ताना मारथे सेक्रेटरी? इहाँ के टूरा मन हा, हाँ। अजी चश्मा लगाकर आंखों को क्यों छुपाते हो? क्यों छुपाते हो? अजी चश्मा लगाकर आंखों को क्यों छुपाते हो? हाँ। अउ नान नान कपड़ा पहन के गांव भर में मटक मटक के चलती हो। अइसे अइसे ताना मारथे। असने ताना मारथे सेक्रेटरी? अरे एक नंबर के जीवछुट्टा हे इहाँ के मन। ले ठीक हे, मैं अभी कपड़ा चेंज करके आत हूँ सेक्रेटरी। हाँ, हाँ। ले जा, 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 जल्दी। हाँ सेक्रेटरी। ये तो कपड़ा चेंज करे चल दिस। हाँ। अब करबोन, का करबोन दूनों कोई? अरे, हाँ? का करना हे? हाँ। जब मैं ये गांव में आय हूँ रे, अरे एक से एक मॉडल वाला टूरी रे। सही में रे? आनी बानी के। सच्ची में? मैं देखेंव ना। हाँ। एक से एक पड़े रहा रे। एक से एक रे। चल ना, एक आध सेट हो जाए। सही में? लाइन मार के आ जाथन। चल मोर भाई। चल, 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 चल। देखेस रे मुनीम, नाम लिए नहीं अउ टूरी हाजिर हो गे रे। सुन ना मोर भाई। हाँ। ये तो पूरा घूंघट ढांक डरे हे रे। अच्छा। हाँ, कसम, एक घांव कोई हटा देतिस ना। लगथे संस्कारी हे। एक नंबर के संस्कारी तइसे लागत हे। वो सिगरेट। माँ कसम, क्या लगती है? ब्यूटीफुल हे रे। ये ह मोरे। ये मोरे। ये मोरे। ये मोरे। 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 अरे मोरे। मोरे। चल ठीक हे, लड़न नहीं। हाँ। जेकर किस्मत में होही। हाँ। बस ओही ला मिलही। पक्का? ठीक हे। चल ठीक हे। चल ट्राई मार ले। चल ट्राई मारबो। घूमे बर कभू कभू आबे बेही मोर गली। घूमे बर